जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। समजदार छो, विद्वान छो, बुद्धिवान छो। काई काई वात तमेन इशारे पच कळ जा। हावनी, हावनी। भजन कळ जा। संत के, ज्याची पदवी त्याला तरणा साजे, संताला उद्गमे आत्मसुख। आत्मसुख। आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञानदृष्टी, यावी चावटी करू नका। करू नका। मार वांगू झटको मारे हा। ए, धंदा ना। हावनी रे। जेर काम जेन आवछ। हावनी। बकम महाराज मुंडे पडगे। हा वा। हा, देखनी काई काई वच को मनक्या रा। हावनी, काई वच। भक्कम लोक झटका मार कारण देखे। हा। प्रॅक्टिस करन देखे तो मुंडे पडगे। बराबर। तो हनु जोगो एकदा। काई? अब डोकरी काई काम करच? काई काम करच? बाल बच्चा रकाडच। बराबर। 12 महिना 1.5 वर्ष छजार रकाडच। रकाडच, रकाडच। डोकरी काई सर्विसे रे? रे नी। बोल वतराज काम। बराबर। अब नानक्या छजार कुकनी रमच? कोण रमताच कुकरन बी बाल बच्चा मोडावच। गोड्या गोड्या ही चालच। चालच। कोलांडी खालच। खालच। आणि उपरी टांग करलच। करलच। बाल बच्चा आहे। बाल बच्चा आहे। डोकरी वर हिरस करी। काई? असो रमूच काई। हा। आज रमू म्हणजे रमू कला असो। एक जण असो रमूच कला। हा। डोकरा अचानक वावरेम चलो गो। चलो गो। आणि डोकरी वदन प्रॅक्टिस किदी। किदी। छोरा हनु रमरो। रमरो। छोरा चालरो गोड्या। गोड्या, गोड्या। डोकरा चष्मा बुलागो। हा। चष्मा ले सारू होटो आहे। आता होटो फरको आता माहिती। तो डोकरी गोड्या गोड्या चाल। चाल रे। हा। डोकरा केला, डोकरीन काय को भाकरा? हावनी। 70-80 वर्षे डोकरी गोड्या गोड्या चाल। चाल रे। जलाई भलाई चाल। चाल कला। जो कोण छोरा खादो कोलांडी। हा। जो डोकरी कोलांडी खादी। बराबर। डोकरा केला, डोकरीन काय नको भाई? हावनी। 10 पौने वाजे। हा। आणि कोलांडी खादीच कला। खादीच कला। ओतराम छोरा चारी टांग ऊपर कर लियो। हा। डोकरी काही आडको। काहीच काम छेनी। डोकरा केला को मग घरून जना असे धंदा करीच केला। हा। 1.5 किलो हांगा, 1.5 किलो। हा। ही आसोज गाम छे। हा वा। टाइम जता। बराबर। हा तर। हा। अब केसरी बात छेनी। छेनी, छेनी। हा, मन 25-30 साल वेगे। वेगे, वेगे। हा, जना ती आज रोचू। हा। हा। ए गोल्या, ए गोल्या, आप मत ला। हा, जा। ए बा। चहा मिळला। मिळला। बदला। सामा। हा। काई करो छो? काई छा? साबेरो कुदरा साबरे अति धोरावा। साहेबेरो कुदरा साबणे अति धोरावा। घरेरो कुदरा घरेर बाटी खावा। नी तो मोकाट मारेरा। मार खाओ रे रे। चाळे भुकेवाळे चुरन बाटी घालेल लोक। हा। 30 सालेती खराब लोक चाळे भुगरोच करन। सडके भुकेवाळे बाटी घालेल लोक। बतको कडे मिळत। हनु हनु करीत गे जाव। अरे जमिनीर बडा। हावनी। करेन केरो छु म। ए दा। हा? आवर? एक बळद एना ताणी बले धाव। आहा। एक बळद एना गहू खराव। असे लोकून कसा वेळ द्यावा। जेन पोस मेले कोनी। हा। पण कमी झडपेनी। हावनी। पण पंच उगच। हावनी रे। जे कतरा आपण पोसच मेले कोनी। हा। कोण हा कारण पाठी घालत? कोई भलाई नाही होना। ए, अरे बाबूजी, एका टकडी फोकच। केई नाही, केई नाही। हा। कारण वो डिग्री काढून जायचं। हावनी। कोनी काय? हा, हा। आपण कतराई हुशारी करिया। जमेनी। आपणेपेक्षा किंमत दुसऱ्यान मळगी। मळगी, मळगी। केन मळीच? केना? घडियान मळगी, घडियान। हा। घडियान लोक वात काढत। बराबर। मनक्यापेक्षा घडियाळ लोक वात काढरे। वात काढरे सा। करण के जाऊ रे। सदा रमो धुनेरो घडियाळ। ए सदा रमो धुनेरो घडियाळ। तोन वाटो बी? हा। ई भकम सारे हात फरो जे भजन खुटगे मुटगे। हा। वसो काई छेनी। छेनी। ये गिराईक मारत छे। हा। हा नी। बराबर। अरे चाया कना देणो केरो तमेन, म भजन बे पर। हा। पति देणो बेटा। भजन वेजाप दे देणो। हा। केर बदल सांभाळ। हा। सदा रमो धुनेरो घडियाळ। तू कना सदारीस धाडिया रे। सदा रमो धुनेरो घडियाळ। तू कना सदारीस धाडिया रे। ज्ञान केरो छे। हा वा। सासू कुंवारी वर बोडी पेटेती। हा। नंदेन छोरावेन वांदरी दूध पडायचे। अरे वा। हा। अतरा काळे मनक्यान ज्ञान आवछे। काई धंदा करता येईल। हा, नी रे। यदि अर्जंट सके। काई छेनी। अर्जंट वात केणू लागच। अर्जंट वात का बे? हा। नकामे धंदो छोड दे। छोड दे। हा वा। अब कोई जरूरी कोनी, काई कोनी, जे जो कोनी वेरे बरोबर समज। हा। अब सासू मासू से बंद वेगी। हा। आज रुकाळ छेनी। तू लारे काळम के नाके। हा। हनुमान वरतो तो लारे काळम। बराबर। अब बंद कर नाको। हा? उ दुकानच बंद वेगी अब। हा। अरे। मोकाट से काई रे? अरे, हा जेवढे उची काई। सदा रमो धुनेरो घडियाळ। बराबर छेनी। तारा धन्य कुंकू आव। अनिल वाते वा धारता की। काई छ? म्हणजे येंदून वर्चस्व कोनी करो। हा। कनाई, कनाई। हा नी। आज एकेमेके तो कोई जळत। जळत, जळत। ही पद्धतच छे। हा। एक माटी लगावे तो मोट दका। बराबर। 10-12 लाख। हा नी। आणि 25 साल दी आता दुकान चालू। चालू। गिराईक केर बी वो। मोट दुकानेवाळा। पदार सदार वया हुए सामान होतात। हाव नी, हाव नी। पण काई के ना आचो दिसाई। हा, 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 हा। मुन्या एक टपरी लगाना। लगाना हो, नानकीसी। 5000 एक टपरी लगाना। लगाना को। टपरी लगाना सामान कतरा करी? कतरा करे वाळा छे? 5 किलो साखर। 4 किलो शेंगदाणा। 2-3 किलो तेल। तेल। आणि पतीर पुडी। हा, हा, हा। पुडी पुडाव बारीक बारीक। टाईट बेसगो। हा। आज गिराईक नवीन दुकाने पास भाकर। आवच कला, हा। पण जुने गिराईक। हा नी। वो दुकाने। वो दुकाने जावा। हा, वो तो पोता दी सामान। वो तो किले दी पोता दी सामान। हा नी, हा नी। ई केला को सावा आतरी नवीन दुकान लगा, बाद में लोक कला ओढीच जा रे। ओढीच जा रे, काई वात कला? दुकान यार बंद पाडे सब लगाई नु। हा। दुकान बंद पाडे सब लगा। हा। पण गिराईक होतच जा। होतच जावा। ई काय की तो गिराईक न जाय जाकर। हा। रात एक 12 एक वाजता। गो। और दुकाने मुने आम्ही 1.5 किलो हांग्या। हा। म्हणजे वन दुकान मोठं फरक आहे। बराबर। दुकानदार ओळखले। ओळखले। हिवाणी असो काम खराब छे कला। छे कला। 25 साल दुकान चलावलो, असो धंदो कोई करे। कोई करे कला बात। आणि आज कोणी किलो भागला? हा नी, हा। ई टपरी वाळो किलो। बराबर। ई टपरी वाळो किलो कला। ई हांगोच कला। हा। पण हुशार। हा नी, हा नी। 25 साल दुकान चलावलो। चलावलो। नानू, हा। फेकोच कोनी। हा, हा। फेकोच कोनी। ओळख लिदो। ओळख लिदो। ई हाद्या वेळेस दुसरं काही। हा नी, हा। ओळख लिदो। ओळख लिदो। पण फेको कोनी। फेकोच कोनी। हा। ई देखत रो। हा। काई करत कला। काई करत कला। दुकान खोलो। खोलो। पशी भरन गलाल फेक दिनो। नाक दिनो। पशी करन कुकू। नाक दिनो। अन दी उदबत्ती। बाळ दिनो। लोक आवा। आवा। वन धोकला। धोकला। आणि आजी सामान। लेला। तू आता 1.5 कोटी 2.5 किलो जरी हांगो। हा। गिराईक एवढी जावा। सदा रघु। महादेवेर पिंडे लगा दे। लगा दे, चलो। आचोच भा। आचो काम करो। थेंब थेंब पाणी फेकच भाई। हा, हा, हा। महादेवेर पिंडे। मेल दचा। दुसरं, हा। वाटे पर पानपोई करन। पानपोई करन रचा। अन न जमरो बी है। हा। तिसरो लगावतो तो खरमुरिया जागे पर। खरमुरिया जागे पर। हा। बस काय करायचं? काय करायचं? लोक घोबरो भरत जात। हा। हा, हा। ज्यादा काही करना को। करना को। मोडार मास बसतच। बराबर। सदर गोधुरे। भली जुबान, ए, भली करे देखा छमा थोडी। सेटिंग चालू झालं। विशाल तो खप हसच। काय करावं? काय करावं? आंधळे हात पकडून राहिलं. हा। तमारा आंधळे छ काई? अच्छी आंधळे। अच्छी। हमारा अच्छा। अच्छा। काय करायचं? एकलोच हसत। कुकरन? कुकरन? एकलोच हसत नाही। कुकरन? बरोबर हसत। कुकरन हसत। बराबर। सदर गोधुरे। येरा डिग्री देना मनाचा। केरी मग जाव। हा। आता मुंबईन गो मा। हा। मुंबई ना। मुंबईन गो। हमार मीटिंग रा। तमार मीटिंग रा। केर केर? चार पाच लोक। कोण कोण? Hello, hello. आवाज का थोडं कम करू? हा, हा, रे। मीटिंग रा, मग मीटिंग हमार। मीटिंग रा, हा। केर केर? चार पाच लोक। कोण कोण? धीरूभाई अंबानी। अंबानी। टाटा बिर्ला। टाटा बिर्ला। अमिताभ बच्चन। अमिताभ बच्चन। मोदी। मोदी। अन मग? तू बी। 20 बा। काय 20 बा? हा, 20 ने। अबे मीटिंग रे। कसे सारू रा? अमिताभ बच्चन मार मुना प्रस्ताव मांडो। काय को? महाराज। महाराज। ए भारतीय कर्ज माफ कर दूच के लागो। बराबर। फक्त जत महात्मा गांधी नोटे पर फोटो छ। फोटो छ। ओत मार फोटो लगा के लागो। हा। पच? मग कोनी के नाको? हा? म्हणजे काय वाचू? काय वाचू? हा? आता 1942 माई। हा। हम सत्याग्रह किदे छा। तम। पंडित जवाहरलाल नेहरू। हा। अजी, तू? महात्मा गांधी। तू बी? हा, मैं कोण तो तुरस में? कसे सारू? अरे, ये जमाने मा ये वेळे पर, हा, 12,000 रुपये किलो नुणे भाव रेवाळा। रेवाळा। तमे 5 रुपया दी खरा रवी तो मार पण नाही। हा? कारण केलो ज्याची पदवी त्यालाही तरावे साजे. साजे. संताला उजमे आत्मसुख. आत्मसुख. आत्मसुख घ्यावे उघडा आणि अंधदृष्टी या विंचवावटी करू नका. बराबर. हा. हा, बरं. हुशारी चालत काही आता. चालेनी, चालेनी. हा, हा, हा। ये गामे पद्धत वन काही मला. काही मला. ये गामे मा, हा, हांग यात्रा मारे चाले. हा. आणि हातेती फेकेल लगा. हा? आणि काही मला. झिलकरीनी फेकत. सदर गे अधुरे. हा. जमेनी. हा. झगडा मगडा जमेनी आता. हा. जमेनी. हा. राजू चव्हाण, रेव मेट, कासारपेठ. कासारपेठ, येतो सांगती, झिलकरीन फेके देस रे। करण के बोल। चलो विषय 51 रुपया बहुमान दिनो जन बद्दल धन्यवाद। धन्यवाद। आवडा भला काही ज्ञान केवाळो छेनी। छेनी, छेनी। ज्ञान गिन काही सब लबाड वात छे। हा। आप खारे छो, रेरे छो, ईज ज्ञान छे। बराबर। वो 17वी न 18वी छे। हा। हबाल केरो तो नी? हा नी। दादा बेटी छोरी कन्याकुमारी। हा, नाम ओरो 17वीरा। अरे पडजी कच वन येलो। हा। काई छे? नकामी धंदा। हा। पडजी कच रे कागला। कागला। बुन बुन पाणी लागत नाही। बोलत भजन बोलू कर दन भर। हा। काई आप विचार। हा। हा। हमारी एक छोरी मळी मन आता। आता हा। नातेती बोली नातेती। काई की? बाबा किन काई की? कुंवार छोरी? कुंवार छोरी? काई की? काई नानक्या कना आय का बाबा? बाप तू? भाई भोजाई को। हा? बाबा नातेती बोलू छु मग। नातेती बोलू छु मग। भोजाई को? हा। पचा? एक छोरा और कर। और लारा। हा, छोरा। हा। विचार भोजाई नातेती। विचारा तरी। भोजाई बाबू। बाबू। मारा छकला। बराबर। हे तू पर देखो। हा। दोर लाई छे, चटकी छे। काई छे? हे छोरा को काई है? हा। मार मने मालूम करा। हा? नाही। बरोबर छे काई? हा। मग बरोबर बोलू छु। बराबर। मग खोटं बोलायला गरजच छे। हा। हे गाणं खोटं जमीन। हा। हा। चारी वडी समजा। हा। आता जमीन। आता जमीन। हा। हा, हा। करण बोललो तू खरं बा। बराबर। हा। हा बरा। हा? हा। आणि छोरीन पूछो मा। काई? ई काई खेळ छे? काई वात असो? भोजाई मग कोई खेळ काई छे? काई छे? जना की हो? काई छे? बाबा मग कुंवारा छु के लागो। हा। पण मन छोरा होय छे। बाप रे। मन छोरा होय छे। होय छे कला। मन तो गरीबी वेगी बा। हा नी। मन गरीबी वेगी। वेगी नी होतच नी। कुंवारी छोरा छोरा होय। हा नी, हा नी। पण की म्हणा? काय की? मा नाना के हात लगे। मा नाना के हात लगे मा। भरी गोरिया। तार भाई रो मुंडो मा। देखी गोरिया। मार छोराना। गोरी महाराज गोरे रा। ओतेती बोला। आयो। एक जोडपा आत मळो। हा। फाटा। हा। राम राम भाऊ। राम राम। बाई की भिया कला कत जारो तू? आज जारो तू। मग वा तेरी छे। हा। हम यारे जन कला। बराबर। दुई जणा। हा। एक बाई ने एक मनक्या। मनक्या। पूछो मा। पूछो। बाई तार सोबतेर माटी कोण छे मग कोई? कोण छे? बराबर साधी विचार कोई भी। हा। हा। महाराज हमार गणित कर मत कला। हा? काय हो मग? काय छे? ई मार माटी छे। हा। ई मार जेठई छे। जेठई छे। आणि मार देवरई छे कला। हा? आणि काही आहे? एकलो माटी, एक बाई। हा। तीन काम कसो काही? मन काय कची? बाई पूछनी वा। मग उलटो दिकारो भजन करून केलं। करण मग विचार बसो ने। हा। उबाई आईच काय भाज्या करू तू आज मग। आईचा। हा? बाई कसे नाम पूछो, माटीर नाम पूछरो छु। हा। बाई, माटीर नाम काय? माटीर तीन नाम होता ही नाही। हा। धणी की, हा। जेठई की, देवरई की। आणि देवरई की। बराबर। हा, हन की। की, की। मग जनार देखलो दोई जण अच्छा काही भात। हा, हा। पूछेगा नहीं क्या? हा? हा। हा, बाई कते सन काय जो बाबू फाटा मळी म्हणा। हा। हा? आप तेरी बाई कते। तमेन ओळखी छे नी। हाव रे, हाव रे। बगर ओळखी छोकरा जाता दूर रे गेछो। हा। मा नाना के हात मग पूछो छोरी ना। हा। ओ मार भोजाईन पूछो तो कतेर छी मको। बराबर। कोण छी तू? कोण छी? मन क्यू? काय की? मग काही आलतू फालतू छु काही केला? काही केला गो मा। मग कोण छु? कोण छु? महाराजा घरेरी छोरी छु। महाराजा घरेरी छोरी छु। छोरा जणा ताणी वदी कुमारी छु। छोरा जरा कुंवारी छ। हा। राजा छोरी छूं कच। हा। हा। मग कोई छोरा होयो कत? कत? पूछो ना के नी? वा रे वा। छोरा कत होयो? कत होयो छ? जना की म्हणवो? काय की? हे महाराज। हा। मान दिनी रे बापे दिनी। मान दिनी रे बापे दिनी। आहा। ओन दुधा पराई मा छेटी दी। अरे भाई वा। ई वात हिवाळी माई। कने कने भेने मजबूरी आव। आवच। 10 रुपया मत रे बाबू। टिकट बढ़ाओ। ए बाबा। टिकट बढ़ा दो। 10 रुपया मत। बाबा रे। अरे ये तो यूट्यूब कजेन छ। 8000 रे तो। वो तो मार समजा डेरिंग छे। येंदु डेरिंग सर पिसा पड़ा। हा। का कि अब ये माई कोई कोई मरे बात। हा। ये यूट्यूब देखिए। देखिए। मार दादा अतरा पिसा रे बाद में 10 रुपया दिनो पड़ा। हा। तो 6000 नाक हेट जाए। बराबर। हा, हा, आगे तो ये भाई समझ। तमे उसना वदारी करलो एक कारण छे। काई छे? तम भी मरेवाळी छो। हा। तमार जमाई फमाई देखे यूट्यूब पर। बराबर। मार सासू उसना वदार कीदी, पण मार 100 रुपया भरती कीदी बा। हा। तमार सारू बोल रो, मार सारू काई छे? हा, हा। मन ना पुरोत मा 1000, 1500 मांगली। बराबर। पण तमार हिशोबे तमार नामे नाही आयचे। हा। बरोबर। हा। हा, मन पिसा काई काम छे होता। हा, हा। मस्त। कालच कार्यक्रम आहे, पण तम 10 20 10 20 काई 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 तो। दो। खाली जाओ जमा। हा। माना रखे। फवारणी दी रे पंप छ। हा। एक हात पंप छ। हा। हा। एक चार्जिंग छ। छ। ई चार्जिंग पंप छ। हा। एक गोळी ले जाऊ तुम्ही। बराबर। आणि मारे गरज छे। बटन दाबले, दरवाजा चालू। आणि छटी। हा। पंपे पंपे फरक छे। अच्छा, अच्छा, अच्छा। तम हात पंप ले आए तो। हा। माल, माल छटका। हा, हा। आणि ये जमाने हात पंप वापर येत नाही तो। ते नाही रे। कते दिल्ले आज कुठे चाले बाबू? हा? मी नंतर हाताही कळो कोणी। हा? हात पंप ले अंदर हिंडो छो। माना क्या? बेन ज्यादा जून मोटर छू। हा। पण नाने बेन मालम छे नाही पण। कोणी, कोणी? हा? चालिए बा, चालिए बा, करन लिया। हा। तो वो सेक्शन पाइप छेन काय लीकेज वगैरे ना। दुसरं काही छे। हा। आप डबल I ना छेन काय पाणी मार लिया। हा। म्हणजे सेक्शन पाइप लगे आले। छे। आप डबल लाईट नाही काय तो? हा। आणि जून मोटर लावा कोणी एवढी? हा। एवढी जून मोटर भंगारे फेक देता। मा नाना काही धंदा नाही। खरी बात केली लोक हसायचे। बराबर। हा, नाही का? यातून बदला बदला काम। हातो जा, हातो जा। हा, हा। काही माहिती घेत आहे तरी 4000 मालक छजू। हा। लीकेज वेद म्हणून आपण हान करा। हा। सागळे टूप गुंडाळा तरी चलावा। बराबर। इलाज छे। हा, हा। नाही काय? हा। लीकेज वर, लीकेज वर पण चालू, चालू, चालू। चालेल का? हा। हा। कारण बात हार जागी। काई छे? कनाई, कनाई मनक्यार मजबुरी आव ना। आव, आव। हा। एक जण घोडे पर दी जणा लढरे। लढरे। कोण, कोण? कोण, कोण? गधा आणि घोडो। बराबर। गधा आणि घोडो दोय बाजू पडरे। पडरे। आणि परती चीफ साहेब आव। आव। चीफ साहेब को, काई करे कला तो? हा नी। वाटेम लढेस कला। काई वात कला? काई कला? हा नी। अंदर कधी कला? हा। जना गोडो केला, साहेब मार काई चूक छे कला। हा। म खर वात को केलागो। काई? खड हारो छे। हा नी। आणि ई केलो कला पिळो छे। बराबर। ई केलो कला? खड पिळो छे। पिळो छे। हा। जना चीफ साहेब काई करे रे? काई करे रे? दोन तीन नाम मार दे रे, हाकाल दे। हाकाल दे रे। पण चीफ साहेब काई किदो? काई किदो? पकडो घोडेन, कुण नाको। कुण नाको। पण पाच जण सजा दिनो। दिनो। घोडे। हा। पण केदा चाला। चाला। टाईट। खोटो रे नी हो। हा। खोटो रे नी केलो। काई? खरे वाळे कसे कुंडाई केला? हा, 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 हा। टाईट चाला। हनु, हनु चाला। हा। गदा लंड। काय धंदा चालला? हा नी? हा। पाच जणे सजा वी घोडे। वी सजा। पण कोईतरी जमानत लेल दे। हा। अन घोडो छुटगो न चीफ साहेबेन पूछो। पूछो। साहेब। साहेब। मार खरो रेर बाद में केला मन पाच जणे सजा दिनो छी। काई वात कला? मार आसो गलती काई वेगी। काईच कला। आ तार चेअरनार गलती छे कला। छे रे कला गो। पण मन तू कुंडो का कला? काई वात कला गो? अन पाच जणे सजा का दिनो? का दिनो कला? तू होती? हा। तार खरो रा करण वर खोटो रा करण वसो कोनी कुंडो कला। हा। एकच वाते सारू कुंडो कला। कसे सारू? अबे तू घोडो रेर बाद में गदादी लढेर पाळी आई करून कुंडो कला। कने कने गदादी बाजू पड जावा काई करी? हा नी, हा। नाईलाजेती छे। हा। अन हानू मुंडो लगायने गामेम चाव छे। चाव छे। ये गामेम फिक दाळी खाय। खाई नी। काई काई तरकारी भाजी। हा। न काई तो नसणे खोडी। चाव छे। अन काई लागे तो नसणे खोडी लागे, काई लागे। हा। काई वगैरे छे, काई छे। हे नी। काई छे। तरी आचे छे। बोलेवा ज्ञान छे। हा। ज्ञाने पुढे काई आपण चाला नी। चाला नी। भगवानेर वेगळो खेळ छे। हा। कारण एक भजन बोल दू जानी। बराबर। हा? हा। छोरी केरी छे। केरी छे। हा? हा। मानवी किनारे बाप यदी। उधर हमारा डॉक्टर है। आय। काई काई लोक बावडी दे राखे। हा। मरे नंतर मा डेड बॉडी ले जाओ। ले जाओ, हा, हा। अन के नी? के, के। भक्कम लोक दिने। हा। काई काई लोक दात दिने। दिने। कोई कोई आकी दिने। आकी दिने। हा। हा। दचनी? दचनी, दचनी बाबा। हा। हा। मारी घर आहे। तार घर आहे। मारा तमार सामत काई केला? काई दोष केला? देखो बाबा, दुसरं तो काई दुनी। हा। मार लटा ले जाओ। बराबर। ऐश्वर्या सगळं फोन केली दिदा मग। हा? कसे सारू? मारा लटान काई लगावतो। ऐश्वर्या? हा। मग को कोनी? हा? कारण काही काही बात केस, काही काही समज समज ले रे। कारण बोल रहा छो। बोल रहा। मार छोरा कानेमा कुंडल छा। वा रे भाई वा। ओम जगे सारी सारी देश मंगल छा। हा, हा। अरे, बोल नी। कहीं ज्यादा थोड़ा पैसा बड़ा आवाज। हाँ। दे दे पैसा, पैसा। ले आई तू। नाम रे एक के। 1.5 लाख रुपया झल्ले वाते थी मग। हाँ। अब काई विचार करत छे? छे। आप ही पूजा मुजा कर दो, बुलाओ तो बस आतरी जाते चलेगी। हाँ। हैं? हाँ, बरं। कोनी काई? हाँ, हाँ। आवडा प्रेम रेगो छे। रेगो छे, रेगो छे। भजनेरो काई कोनी रेगो? काई छेनी रे। हाँ, मार भजन कसो रोज मार मनज मालम छे। हाँ, हाँ। मार भजन काई छे, मार मनज मालम छे। बराबर। अन म कतराक जणे सोबती जो डायरेक्ट के जारो। हाव नी, हाव नी। हाँ। हाँ, बरं। मन वेगी बीमारी केनी केतो आयनी रे, वतातो आयनी रे, आवचारो वणी पारो तो आयनी। वा रे भाई वा। मन वेगी बीमारी केनी केतो आयनी रे, वतातो आयनी रे, आवचारो वणी पारो तो आयनी। ए वेगी रे बीमारी केनी केतो आयनी रे, वतातो आयनी रे, आवचारो वणी पारो तो आयनी। बीमारी केनी। वेगी बीमारी केनी केतो आयेनी। वता तू आयेनी, डेरा सरोनी पारो तू आयेनी। ए? हा? आंधळे आदेमा पक्षी छा। और कोण जगेमा साक्षी छा। ओन कागडान बगला केदो। आंधळे आदेमा पक्षी छा। ए, अरे भाई वा। और कुण वेळे पर साक्षी छा। ए, वा, वा, वा। ओन कागडान बगला केतो आयेनी। वता तू आयेनी, डेरा सरोनी पारो तू आयेनी। आज वेगी बीमारी केनी केतो आयेनी। वता तू आयेनी, डेरा सरोनी पारो तू आयेनी। अशी अशी वात घडी छ विनोद। हाव रा। काई थोडे जण सोबती छू आणि एक दन वड जायवाळो छू। हाव रा, हाव रा। कवड्यावाळो गोविंद चलगो आतेती। हा। आज सो लोक आठवण कररे छ। बराबर। आज आंध्रा माईती जना आये छू। हाव रा। कवड्यावाळो चलगो, हमार समोर भजन डुबगो के लागो। बराबर। असे कोई काम छ। अच्छा, अच्छा। कारण मनक्या मनक्या काळ छ, को मनक्या सकाळ छ। करे। हा। मन वेगी रमे मन के। जन्मेरो दोष मा, कर्मेरो भोग। वा, वा, वा। कवडाई ज्ञान दिनो जेर जगो जोग। वा रे भाई वा। ढेर लग दिने काव देव लदो आयेनी रे। लदो आयेनी, डेरा सरोनी पारो तू आयेनी। स्वर्गवासी भुरा कारभारी, एंदु सामु 4051 रुपया बहुमान मळे, जेर बदल धन्यवाद। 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 जय सेवालाल। जय सेवालाल। कर। हा।